धूम तड़कली। ओहो, बिछुड़ी बेटा। हाँ बापूजी। अरे रे रे रे, आजा, आजा, आजा बेटा, आजा, आजा। पगां लागूं बापूजी। हाँ, खुशी रे, खुशी रे, खुशी रे, सासरा में खुशी रे। थे राजी रो, राजी रो, के हाल है साजी रो? ठीक है एकदम बापूजी। हाँ, पावणा खातर कुर्सी ला छोरी। हाँ बापूजी। हाँ। हाँ, ला बेटा, ला। लगा, लगा। हाँ, बैठो भाई। तू ही बैठ जा, खड़े काम आई है के? बैठ जा बेटा, बैठ जा। हाँ, तो पावणा, आज कियां फेर वो इंग्लिश में कह ज्यूं, किसी नली होवे वा? सडनली। हाँ, सडनली। सडनली कियां आणो हो गयो भाई, हैं? बापूजी, मैं एक सवाल पूछण आई हूँ। मारे तईने, तन्ने टींगरी बहाना चाहिए पिराण का भाई। ना, ना बापूजी। ना, ना। पूछ कांई पूछ, के पूछे? हाँ बापूजी। बैग में? अरे सवाल है, के है? आ लो बापूजी। पर्ची? हाँ। सासरा ऊं चाल के तू ओ सवाल पूछण आई है? हाँ बापूजी। अरे तो बावळती, इंगो उत्तर तो घणो ही सोरो है, तू पावणा ने पूछ ले, अरे ही दे दिया उत्तर इंगो तो। थाने ठा कोनी पावणा? ठा है। तो दे दियो, फिर क्यों भाड़ो बट्टो टाइम लगायो? हैं? म्हारे तो रोलो दूजो है तो बापूजी। के? आन तो मैं कीं कूं अर मने उत्तर दे दे, जाणे कोनी के मने? ए छोरी, मारो कान पर। ये बोले करे के? ओ रोलो है, देख लियो। अरे मैं तो फिर रहन दो आपने घणी शिकायतां लगावण ने। थे बापूजी देवो, उत्तर देवो। आज तो रुके ली आवड़ी, हैं? हाँ, हाँ, 5-7 दिन आराम बता दियो बापूजी, कोई दिक्कत कोनी। हूँ मारे बैठी हूँ, कपड़ा लत्ता ले रही आई हूँ। नहीं, हूँ सुबह ताई दे दूँ। बापूजी, थाने भी ओड़ा आईड़ी सुहाऊं कोनी है नी? अरे तो बावळती, तू रहण आवे जो हूँ तने धक्का देऊँ के, हैं? ऐसी बातां करूँ, काई करूँ बता? अब तू कोई काम आई है तो बिने जल्दी हूँ जल्दी निपटाओ और जाओ आपके घरे। और बियां भी बेटा, वो कणी स्याणा आदमी कही है कि बेटी ने बिना बुलाए पीरे जाणो ही नहीं। और जे जाणो ही पड़ जाए तो तुरंत फुरंत काम करियो और आपरे घरे। क्यों पावणा? सही है। ठीक है। हाँ, तो बेटा कोई चाय दाय बना लिया पावणा ने बावजी सी, जा। ए तो काढ़ो पिए, किसी चाय पिए? थे बताओ, थे किसी पीसो? अरे तो बेटा, हूँ तो पछे आजकल पावणा आली जियां बा स्ट्रॉन्ग चाय पीऊँ बोलूँ तो, जणी तो आलो पेटन को। ले ले। मैं के ल्यूं, थे ल्यो, वो चाय आलो टोपियो हाथ में। ए छोरी, के खा गई है सासरे हूँ, जिको आवे जी बोले जा रही है। के वो चुटकुलो पढ़ लियो? ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोए, सुनने वाला 7 दिन तक सिसक सिसक के रोए। हैं? अरे बापूजी, हूँ इने टोपियो ई वास्ते कूँ के ए बड़ मने आपकी चाय बनाणी कोनी दे, के तू छोड़, तेरू बैठे कोनी, हूँ आप ही बना लूँ मेरी चाय। लो, अब अड़े भी बनाऊँ आप ही। थे भी भाई पावणा है, नुआ नुआ पंचोल सीख राख्यो। इने के फिर आरती करने ले गया? अरे बापूजी, पंचोल कोनी, मर्द रे हाथ री चाय एकदम तगड़ी बणे, हूँ बार बना लाऊं, देखो थे। अरे बैठ नीचे, बनाईड़ी है, जवाई पावणा सासरा में चाय बनाई के। आ बनावे जिसी पी लिया, जा छोरी बना के लिया। जा। थोड़ी देर बाद। और सुणाओ पावणा, साजी घर ही है के? ना, ना, रात को सगा रे ब्याह में गया जण लेट हो गई, जण बठे रुक गया रात में। क्योंकि ब्याह में रात में रुक गया साजी? आ तो भाई जची कोनी मेरे। अरे बापूजी, रात लेट घणी होगी, जण मैं ही कह्यो बाने कि रात रात बैठा हुआ, सुबह उठावणी करा रिया जी। अरे उठावणी नहीं, समठुणी है। अरे हाँ, हाँ, समठावणी हो बापूजी। म्हारे तो बापूजी माथा खराब रहे हो बार, जण ओढ़ावणी, समठावणी, सुआ सूतक में चक्कर पड़ी जाए। अरे माथा क्यों खराब रहे, क्या हो गयो? ना, बस यही हो। यही तो पछे मेरो तो कोई हो नहीं, की तो है ही। नहीं, नहीं बापूजी, होणी जाणी के है, थोड़ी पैसा री व्यवस्था में लागोड़ो हूँ, जण फेपी आ रही। ओहो, के बात भाई, के खर्चो आ गयो, हैं? ना, ना, घूम के आवां तो अब की, उन शिमला, कुल्लू, मनाली, उन्ने। हैं? है नहीं बापूजी, हाँ, हूँ थाने बतावणी आली कि अब की मैं लॉन्ग ड्राइव पे चल, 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 लॉन्ग ड्राइव पे चल, चल। अरे तू ब्रेक दिखा, ब्रेक दिखा, बैठ जा। अरे लॉन्ग ड्राइव तेरा। अरे पावणा, थाने पैसा की व्यवस्था करनी पड़ रही है, तो फिर के झटकी घुमाई है, हैं? के करां तो बापूजी, आ के घूमूं तो घूमूं, जण पैसा री व्यवस्था तो करनी पड़ी नी। के बात बेटा, रोटी खारी लागण लागी के? अरे बापूजी, सुनीता दीदी, सुमन दीदी, सरोज दीदी, मनीषा दीदी, पूनम दीदी, सोनिया दीदी, से गई है घूमण ने, जण हूँ भी जाऊँ। बेटा, राजीव जी के, मनोज जी के, संजय जी के, मनीष जी के, अमित जी के, रिंकू जी के ठाडा मोटा मोटा बिजनेस है। जणे सुनीता, सुमन, सरोज, मनीषा, पूनम, सोनिया ए घूमण जावे तो कोई मोटी बात कोनी है। पर तेरे लाई 16 सोमवार ने बिजनेस की स्पेलिंग ही को आवे बेचारा नी है। पावणा तो आ जिंदगी री पतंग है जिकी थूक ऊं चेपा दे दे उडा रिया है। अर तू कह घूमण जाऊं, घुमाई अच्छी बात कोनी बेटा, ई ढंगा। ना, ना बापूजी, सब जा रिया घूमण ने, हूँ भी जासूं। थे चिंता ना करो, ए मते कर लेसी व्यवस्था। बोलो, के गरीबा की शकल बणा राखी हो? मेरे फायदे री बात हो री है, हूँ कां ने बोलूं बीच में? थे बापूजी ना तो यांकी सुणो, ना आं रे सामी देखो, हूँ यां सूं मते ही करवा लूं व्यवस्था। थे आपणे बात चेंज करो। बापूजी, आ सासू माँ रे पेट में ही, जण थे सासू माँ ने रसगुल्ला जियां जिदगुला खड़ाया के, बहुत जिद्दण है आ। देख बेटा, मैं आ को कोनी घुमाई करनो गलत है ना, हूँ आ कतई को कोनी घुमाई करनो गलत कोनी। पर बेटा, गलत वो जद कोनी जद पैसा पड़्या हुआ ऊपर थळी, या व्यवस्था कर कर घूमण जाणो, ओ तो बेटा सरासरी गलत है। सब करे बापूजी, सब करे जण हूँ भी करूँ, बस बात खत्म। काई हो बापूजी? अरे बेटा, मैं तो देख्यो कोई रूपरेखा बणार दिन के ताई तन तेरे सवाल को उत्तर देवां, पर बेटा तेरे ही सवाल को उत्तर में तो सिंझ्या ही कोई नी। अब आएगा मजा। मन तो मिल गयो बेटा तेरे ही सवाल को उत्तर, तन्ने मिल्यो के नहीं? ना। आ देख बेटा पर्ची, ओ यो तेरो सवाल है। के बापूजी भेड़ चाल किने के? हैं? हाँ। हाँ तो बेटा, जिके काम रे मायने खुद रो घर कयो नी करे और दूसरे के देखा देख बिना सोचे समझे बिंगे पीछे चाल पड़नो, इनी भेड़ चाल के। जिकी फिलहाल तू चालण लाग री है। बियां तो बेटा भेड़ होवे जिकी भेड़ चाल चाले। अब तू भेड़ है, जण तो भेड़ चाल चाले राख, अर जे औरत है, तो समझदार इंसान वाली चाल चाल। बोल, के है तू, भेड़ है के औरत है? हाँ? बोल, बोल। औरत ही हूँ। तो फिर बेटा चाल के दिखा, समझदार इंसान वाली चाल। चाल। अर चोखी कमाई होई ऊपर थळी जण घूमण जाऊं। चालो। चालो। अरे तो रात रात रुक जाओ। अरे कोन रुकूं। तो पावणा सीख तो ले जाओ। अरे बापूजी, होगी सीख। इसी सीख तो थे मन साळे रे ब्याह में कोन दई जिसी आज दई है। घणा ही पैसा बच्या हमारे बापूजी।